हो जिसने योग क्रिया का ज्ञान, न फाके कान पड़ावण तै। जिसने योग क्रिया का ज्ञान, न फाके कान पड़ावण तै। जिसने योग क्रिया का ज्ञान, न फाके कान पड़ावण तै। जिसने योग क्रिया का ज्ञान, न फाके कान पड़ावण तै। जिसने योग क्रिया का ज्ञान। गुरु जी न्यू कहे, जिसने हो योग क्रिया का ज्ञान, हाँ। फिर न फाके कान पड़ावण तै। उस बात का बेरा होणा चाहिए, कान पड़ा चाहे ना पड़ा। वे उननै बेरा था, कान ना पड़ाए, फिर भी योगी कहे। कौन? एक भीषम योगी घर पै रह्या। ओ भीषम योगी घर पै रह्या। अरे कान पड़ा ना बण में गया रे योगी, कह्या कृष्ण भगवान। योगी कह्या कृष्ण भगवान। हट्या कद रास रसावण। जिसने योग क्रिया का ज्ञान, न फाके ओ कान पड़ावण तै। जिसने योग क्रिया का ज्ञान, न फाके ओ कान पड़ावण तै। जिसने योग क्रिया का ज्ञान। ओ काढ दे ज्ञान रूप की धूणी। और काढ दे ज्ञान रूप की धूणी। अरे तोड़ दे मोह ममता की जूणी ना दूणी, हो जा अकल हरान दूणी। हो जा अकल हरान। टांड पै लत्ता बधावण तै। योग क्रिया का ज्ञान, न फाके ओ कान पड़ावण तै। जिसने योग क्रिया का ज्ञान, न फाके ओ कान पड़ावण तै। जिसने योग क्रिया का ज्ञान। बाबा तड़कै ही तड़कै आ गया। आदमी बोले, "अलख जागै माई।" बुढ़िया बाहर बैठी थी, न्यू बोली, "हाय बाबा, हमने तो रोटी भी ना पोई सै, तू तड़कै ही तड़कै ही आ लिया।" न्यू बोल्या, "ओहो माई की बेटी, कोई बात नहीं, मैं अगला घर देख लूंगा।" न्यू बोली, "ना बाबा, म्हारे घर तो खाली क्यूकर जागा, म्हारा बट्टा लागेगा। तू दूध घाल, तू दूध नहीं पी ले?" "हाँ," बोला, "दूध पी लूंगा।" हाँ, न्यू बोली, "बाबा, मैं दूध घाल दूं।" अर वा हारे धोरै गई, वो तोला हटाया अर पलिया लेके वा ऊपर मलाई सी आ रही थी, वा मलाई नै हटाण लागी। बाबा न्यू देखे कि बेटी कै मलाई हटाए दी। अर वा न्यू मलाई हटा, न्यू बोल्या, "ओए माई की बेटी, घाल दे सुधा अड़ंगे।" बाबा नै किसे सुवाद, अड़ंगा माए आण दे, के हटा हटा घालै है। इसे भी तो सैं गुरु जी। अर फिर वो छोरा देखा था, न्यू बोला, "होए, छोरा देखे, न्यू बोल्या, "भाई बाबा तो कोई करड़ा है स्वादू साग।" न्यू बोल्या, "बाबा, के के खाया करे?" न्यू बोल्या, "चूरमा खा ल्यूं, हलवा खा ल्यूं, रसगुल्ला खा ल्यूं।" हाँ। काढ के न्यू बोल्या, "जूत नहीं खा ले।" न्यू बोल्या, "करड़ी चीजां का परहेज है भाई।" उरे तै आया, चल्या जा परे तै। उरे तै आया, चल्या जा परे तै। के फायदा न्यू जिए मरे तै, सेवा करे तै डट जा ध्यान से। सेवा करे तै डट जा ध्यान। समझ के गुरु बणावण तै जिसन योग क्रिया का ज्ञान न पाके। कान पड़ावण तै जिसन योग क्रिया का ज्ञान न पाके। कान पड़ावण तै जिसन योग क्रिया का ज्ञान। और मैं के तो नाम बोलूं, गुरु मूर्ति हैं, ये तो समाधि में बैठ के मौज करते हैं, तो साक्षात स्यामी बैठे हैं। कुलदीप आनंद महाराज जी गांगोली गांव से हैं, गुरु मूर्ति आशीर्वाद देती हैं, बार बार चरणों में नमस्कार है। सरपंच साहब ने बहुत सारा इनाम दिया, बार बार धन्यवाद। हाँ जी, हाँ, करड़ी चीजां परहेज है जी, नरम नरम खा दे। या तो बात है। गांव का जड़ में मंदिर, मंदिर धोरै जोहड़, जोहड़ में बाबा रहे। अर 12 साल हो गए चूल्हे में फूंक मार के ना देखी, क्यों सारे गांव तै लाड कर रहा बाबा। हाँ गुरु जी, आप जिसी सेहत थी, मैं नाम तो आपका तो क्यों ल्यूं था मैं। बाबा सांझ के पाल पे बैठ जा, सारा गाम भैंस प्याण जा। के तो को आप कह दे बाबा जी तड़के जीम लिए, अर ना कह तो बाबा टोक ले, "रै फलाणे रामफले, के रहा बाबा तड़कै आ जाइए।" अर गाम में एक छोरा नाम बबलू, अर 12 साल हो गए बबलू हर के तै न्योता ना आया। अर बबलू भैंस प्याण जा, अर वो न्यू कह, "गुरु जी आदेश।" वो न्यू कह, "रै थारी आदेश नै ओढ़ूं के बिछाऊं? सारा गाम जमावै, तेरी माँ नै शर्म नहीं आवै? 12 साल हो गए कदे भी ना जमाया।" अर वो घरां जाके न्यू कहे, "माँ, तू बाबा नै जमा दे ना, मन्नै शर्म बहुत आवै सै।" न्यू बोली, "रे जमा तो द्यूं, पर बबलू भाई तेरे बाबू नै नी, ये बाब्यां तै बड़ी एलर्जी सै। घर में बाबा पा गया तो बक्कल मेरा भी उतरेगा और बाबा जी गैल भी गलत काम बनेगा, मैं भी पाप नहीं कमाऊंगी।" इब शर्माता न्यू तो कह कोन्या, "बाबा मेरा बाबू छो में आवैगा।" एक दिन बूढ़ा न्यू बोल्या, "बबलू की माँ, तड़कै मैं खात ल्याऊंगा, सोसाइटी में लेण जाऊंगा शहर में।" Our new बोली, "बेटे बबलू, बणगी बात, बाबा नै तड़कै बखत बुला लिए, नहा धो के बखत आ जाएगा।" वो गया, जाके भैंस गेरी, वो न्यू बोल्या, "रै बेटे बबलू।" न्यू बोल्या, "बाबा तड़कै, कोई उधार नहीं है, नगद काम है, तड़कै तड़कै ही तैयार पाइए नहा धो के।" अर बूढ़ा खात लेण चल्या गया। Our new बोली, "बेटे बबलू, तावळा बोल के ल्या।" वो भाज्या गया, न्यू बोल्या, "बाबा तावळा चाल।" तगाजे तगाजे नहा कर टपकता है पाणी जा बाबा का, तो उड़ै बोरी बिछा ली। बोरी बिछा के खीर घाल दी, हलवा अर पूरी। Our new बोल्या, "ले बाबा खा।" अर बाबा नै पाणी जल घुमाया, स्वाहा स्वाहा करके टूक तोड़्या। अर बाहर तै आवाज आया, "बबलू की माँ।" अर वा हांडै भाजी ए भाजी साल में गए। बाबा किसा टूक भीतर जा था, न्यू बोल्या, "माई की बेटी के बात?" न्यू बोली, "बबलू का बाबू आ गया बाबा, अर बाब्यां तै एलर्जी है, अर मन्नै भी समारेगा, अर बाबा मैं तन्नै के कहूं?" न्यू कहते बाबा समझ गया। न्यू बोल्या, "माई की बेटी मन्नै बचा, मन्नै काढ।" न्यू बोली, "कित तै काढूं, एक दरवाजा छोड़ बबलू का बाबू खड़्या सै, जागा कड़े।" न्यू बोल्या, "फेर के मैं तो राह बांध।" एक घाघरी दे दी, एक आंगी दे दी, चुंदड़ी उढ़ा दी। न्यू बोली, "बाबा चाकी कै लाग जा।" अर पुराणे बखत फेर हाथ आली चाकी होया करती। अर बोल्या, "फेर डरका के तो भूत भी नाचै, बाबा नै तो बिजली तै भी तेज चला दी। गिरड़े, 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 चून की लकड़े पिचकारी चुगरते हैं।" अर भीतर बड़्या बबलू का बाबू। न्यू बोली, "रे बबलू के बाबू, तू खात लेण गया था?" न्यू बोल्या, "के गया था, सोसाइटी ए बंद पागी, तड़कै शनिचर, परसों एतवार, सोमवार नै खुलेगी, न्यू कह खाट बिछा ली।" अर खाट पे जाके बैठा, चुंदड़िया चमकण लाग्या, न्यू बोल्या, बोड़िया कौण है? न्यू बोली, या तो रामशंक्यां के छोरे की बहू है, इनकी चाकी खराब रहो। बोल्या, पीछे जाओ। अर बाबा काणा घूंघट करके देख ले, फेर मंड जा, फेर मंड जा, चून चून कर राख्या बाबा नै। वा न्यू बोली, बबलू के बाबू, भैंसां नै प्या ल्या? न्यू बोल्या, ओ, मैं बाट चाल के आया इतनी दूर, मैं पहले थक्या पड़्या, थारी भैंस। उड़ै पाटड़ा बिछा के नहाया, रोटी खाई, उड़ै फेर होक्का भर के बैठ गया। बात या है, 2:30-3 बज गए, बाबा तो रात का ठेका पिसवा के रह्या। अर 2:30-3 बजे न्यू बोल्या, बबलू की माई, मैं भैंसां नै चरा ल्याऊं। अर बूढ़े नै लिकड़ण दे, बाबा नै मारे लत्ते बगा बगा, सब कै मां के चून झड़ै, बाबा भाज रह्या, ढाडियां मां के भी चून, शर्मा के भी चून, कुत्ते गैल गैल, कुत्ते गैल गैल, बाबा आगे आगे। अर जाके नहाया सारा, वो चून चान तार्या डट्या, अर फेर बबलू जा भैंस प्याण। अर बबलू भैंस गेरै, अर जाके न्यू कह, गुरुजी आदेश। बाबा मुंह फेर ले। बबलू फेर परै नै जा, गुरुजी आदेश, बाबा न्यू नै मुंह कर ले। ओ जाके न्यू बोल्या, री माँ, किसा सत्यानाश गा के बाबा जमाया, सताप कमा लिया, बाबा आंखें ना मिलाता। न्यू बोली, रे भाई, हो गया तो जुल्म, पर भाई कदे फेर देखेंगे। अर एक दिन बूढ़ा न्यू बोल्या, बबलू की माँ, तड़कै फलाणी रिश्तेदारी में बूढ़ा मर गया, मैं मुंह काण जाऊंगा। न्यू बोली, बबलू बेटा, तड़कै बुला लिए, तड़कै के सोसाइटी बंद पाओगी? तड़कै तो जाएगा। अर सांझ नै भैंस गेरी, बाबा पाल पे बैठा, न्यू बोल्या, गुरुजी आदेश, बाबा नै मुंह फेर लिया। फेर न्यू नै आग्या, न्यू बोल्या, गुरुजी आदेश, न्यू मुंह कर लिया। बबलू नै हाथ ला दिया, न्यू बोल्या, बाबा ओ, ओ बाबा, तेरा तड़के का न्योता सै। न्यू कहते हाथ मोड़ दिया। न्यू बोल्या, अरे हरामखोरो, थारा न्योता? न्यू बोल्या, बाबा जी छोड़ दे, तड़के का न्योता सै। न्यू बोल्या, थारा न्योता? पाछै पीस के आया था, वो खा लिया दिखे है। श्री लख्मी चंद मन मोशा करे। ओ लख्मी चंद मन मोशा करे। अरे ज्ञान दुनिया पे खोशा करे रे ना ते बोशा करे सवाल ना ते। ओ बोशा करे सवाल। घर घर अलख जगावण तेरे जिसने योग क्रिया का ज्ञान न पाके, कान पड़ावण तेरे जिसने योग क्रिया का ज्ञान न पाके, ओ कान पड़ावण तेरे जिसने योग क्रिया का ज्ञान। बोल शेरां वाली मैया की।